हेलो दोस्तों, प्रणाम। मैं सुमन गुप्ता अपने यूट्यूब चैनल पर आप सभी का स्वागत करती हूँ। एक गौरा कामन गुनवा बाटे तुहरा भोला में, चर्चा होला टोला में ना। ये गौरा कामन गुना बाटे तुहरा भोला में, चर्चा होला टोला में ना। दिहल कोढ़ियन के काया औरी निर्धन के माया, देल कोढ़ियन के काया और निर्धन के माया। शिष्याई है गुनवा बाटे हमरा भोला में, चर्चा होला टोला में ना। शिष्याई है गुना बाटे हमरा भोला में, चर्चा होला टोला में ना। देलन अंधन के नयनवा औरी बाजन के लालनवा, देलन अंधन के नयनवा औरी बाजन के लालनवा। शिष्याई है गुना बाटे हमरा भोला में, चर्चा होला टोला में ना। शिष्याई है गुनवा बाटे हमरा भोला में, चर्चा होला टोला में ना। तीन सुत के हमें दाता, जोड़ो शिव गुरु से नाता। तीन सुत के हमें दाता, जोड़ो शिव गुरु से नाता। कि शिष्याई है गुनवा बाटे हमरा भोला में, चर्चा होला टोला में ना। शिष्याई है गुनवा बाटे हमरा भोला में, चर्चा होला टोला में ना। गौरी कामन गुनवा बाटे तोहरा भोला में, चर्चा होला टोला में ना। ये गौरा कामन गुनवा बाटे तोहरा भोला में, चर्चा होला टोला में ना।